कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर-आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियां थो। शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मुल्क ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो पेश कयो ऐं जामे शहादत नोश कई। पारां Khadim Hussain Khoso, chairman Sindh irrigation trade union Muttahida federation ऐं general secretary all Pakistan united irrigation employees federation. असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।